पूजन विधि केर बरस बी सामान्य काल केर 22वां एतवार सितंबर महीना केर 1 तारीख 2024 सुसमाचार पाठ संत मार्कुस केर लिखल अध्याय 7 वचन संख्या 1 से 8, 14 से 15 और 21 से 23 तक। एखन सुसमाचार पाठ के सुनाब। फारिसी और यरूशलेम से आवाल थोड़ेक पंडित मान यीशु टिन जमा होलाय। वो मान ये देखत रहें कि वकर चेला मन माइला यानी बेगर हाथ धोले खाना खात रहें। पुरखा मनक दस्तूर मुताबिक फारिसी और सब यहूदी मान बेगर हाथ धोले खाना नहीं खाएं। बाजार से घुर के उमन अपन ऊपरे पानी नहीं छिड़काले खाना नहीं खाएं और दूसरा कईनोठू पुरखौती नेक दस्तूर मन के मानेन जैसन की डुबनी सुराही और कांसा बसन बर्तन मन के धोवेक। सेले फारिसी और पंडित मन यीशु के पूछलाएं, राउर चेला मन का लगिन पुरखा मनक दस्तूर मन नियर नी चलेन, का लगिन उमन माइला हाथ से खाना खाएं। यीशु जवाब दिलाएं, तोहरे ढोंगी मन के बारे इजायस नबी ठीके आगमबानी कर रहा, जैसन की लिखला है, ये आदमी मान आगा थोथना से मोर आदर करें लेकिन ईमानक दिल मोर से दूर है। ईमान बेकार है मोर पूजा करें और जे शिक्षा ईमान देवेन से आदमी मानक बनाल नियम भइर है के तोहरे मान आदमी मानक चलाल दस्तूर के सोपकन रखेक लगिन ईश्वर के हुकुम के टकराई देवाल। थालेक ये सुफिन से आदमी मन के अपन पास यहाँ कहलाएं और कहलाएं, तोहरे मन सोबे के सोबे मोर कहल के सुना और बुझा। ईसन कोनवे ना खे जे बाहरे से आदमी में ढुई के उके महिला करे परेल, मगर आदमी से जे बाहरेल से है उके महिला करे, कारण कि खराब सोच भीतरे ले यानी आदमी के मान से बाहरेल व्यभिचार, चोरी, मायर मोराय, पर स्त्री संगे रहे, लोभ, बैरभाव, छल कपट, अशुद्ध व्यवहार, हिसिंगा, झूठा निंदा, घमंड और बेलुरियापन, ये सब खराब चीज आदमी के भीतर से निकलेल और उके माइला करेल। प्रभु का सुसमाचार। ये क्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवय हिको मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है के धर्म माने कहले असल में खाली धर्म के कईनोठू दस्तूर, नियम और रीति रिवाज के पूरा करे ना लगे, मगर धर्म के आत्मिक मूल्य मन, धर्म के गुण मन के अपन व्यवहार में प्रकट करे और खाली बाहरिया सफाई ऊपर ध्यान नहीं देवे मगर अपन दिल के शुद्ध करे के। संक्षिप्त में चाहे छुटका कर में कहबो होले मुख्य विषय है के बाहरिया सफाई के बदले दिल के सफा करे, दिल के सफा करे। क्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ में यीशु कहें कि असल में धर्म माने कहले खाली धर्म के कईनोटो परंपरा, दस्तूर, नियम और रीति रिवाज के पूरा करे ना लगे। यीशु के परिया में फारिसी और पंडित मन सोचत रहा कि सच्चा धर्म कहले कईनोठू पुरखौती नेक दस्तूर मन के मानेक, जैसन कि मैल हाथ से खाना नहीं खाए, बाजार से घुर के अपन ऊपर पानी छिड़काए और डुबनी सुराही और कांसा के बसन बर्तन मन के अच्छा से मांजे। ये लेके अध्याय 7 वचन संख्या 4 में लिखा है। ई रकम के सफा सुथरा और चिकनायक के काम उमान यानी फारिसी और पंडित मान स्वास्थ्य रक्षा लगिन चाहे बीमार से मार से बाचेक लगिन नहीं करत रहा, जैसन कि कोरोना काल में बीमार धरे के डर से बेर बेर हाथ धोए कहल जात रहे। उमन यानी पंडित और फारिसी मन सोचत रहे कि घर के बाहरे उमन पर जाइत मन के संपर्क में आई के अशुद्ध चाहे माइला चाहे बिचुत होत रहाई। सेकर से वो मन के घर घुरल पाचे उकर से अपने के शुद्ध करे पड़त रहे। उसन करे से उमन अपने के धर्मी और पवित्र देखाई होत रहाई, कारण कि पवित्र कहले पर जैतिया मन से जे मन के उमन महिला सोचत रहाई, पर जैतिया मन से अलग होए और ईश्वर लगिन समर्पित होए समझल जात रहे पवित्र कहले। हमार माझे हो कईनो जन सोचत रहबाई होई कि धर्म माने कहले जय यीशु करे क्रूस चिन्ह बनाए कंठस्थ जनाल दैनिक बिनती मन के काहे नियम पूरा करे लगिन गिरजा जाए आयो मरिया के आदर भक्ति लगिन तीन तो प्रणाम मरिया काहे मिस्सा चढ़वाए परब त्योहार मनाए इत्यादि। बस इतने जो भी सब नियम जो भी ई सब विषय हमार विश्वास प्रकट करे के अच्छा चिन्ह है के होले हो सच्चा धार्मिक जीवन जियक लगिन खाली यत्न कर ले नी बनी। ये सब धर्म काम हमरे के अपने के बेस और धर्मी यानी पवित्र आदमी नी बनायल। यीशु के अनुसार सच्चा धर्म के माने है के अपन दिल के ईश्वर के देवे। अगर हमार दिल परमेश्वर और पड़ोसी के असल प्रेम से बहुते दूर आहे होले हमरे पवित्र नहीं होगे। दूसरा, अगर हमरे धर्म के आत्मिक मूल्य मन के यानी धर्म के गुण मन के जैसन की भलाई करे, परोपकार करे, दया सेवा और बलिदान करे, क्षमा देवा देवी होवे, न्याय और सच्चाई के डहर में चाले, ईसन गुण मन के अपन व्यवहार में नी प्रकट करा होले मालूम पड़ेल कि हमार धर्म चाहे विश्वास के असर हमार जीवन ऊपर नी पड़े। नमूना लगिन बेर बेर गिरजा जाय के और रोज दिन विनती करके अगर हमरे अपन दिल के दूसरा मन के हमार दिल में अपन दिल में अगर हमरे अपन दिल में दूसरा मन के विरुद्ध में बैरभाव, दुश्मनी, बदला भाव, खिसकोप और इसिंगा पटंगा राखिल दुख तकलीफ में पड़ल आदमी मन के एक खोटू दया चाहे सहायता नहीं करिल होले ईश्वर ईसन रकम के धर्म ऊपरे खुश आहां की कुछ ना खाएं। वो तो वो जेनियर इजायस नबी के पुस्तक अध्याय 29 वचन संख्या 13 में कई आए सेनियर हमार बारे में हो कहें ये आदमी मन आगा थोथना से मोर आदर करें लेकिन ये मानक दिल मोर से दूर आए, ये मन बेकार है मोर पूजा करें। ये के यीशु आज के सुसमाचार मत्ती 7 वचन संख्या 7 में उल्लेख करें धर्म के शुभ नियम पालन करके हो हमार दिल ईश्वर से बहुते दूर है कि असल पूजा खाए के यीशु कहें कि ईश्वर के सेवा पूजा खाली मुंह से नहीं मगर दिल से करे चाहिए। अगर हमरे सो पूजा पाठ आराधना भक्ति नवीना बिनती उपवास बिनती धार्मिक पर्व त्योहार में भाग लेगल पाचे हो हमार दिल अगर ईश्वर से दूर रहेल, अगर हमरे घर गुर के घरक आदमी मन से बेस व्यवहार नहीं करील, बेर बेर झगड़ा करील, जे मन से बिगड़ जाई से मन से नहीं गोठियाइल बहुत लंबा समय तक, पड़ोसी मन के और भलाई नहीं करील, चाहे वो मन संगे मेल प्रेम से नहीं रहील, तब आइज हो यीशु इजायस नबी के पुस्तक उल्लेख करके हमरे हमार बारे कहें, हमार बारे हो कहें जाय के सब रकम के सब रकम ईमान बेकार है मोर पूजा करें, ईमान बेकार है मोर पूजा करें। अगर ईसन होते होले मालूम पड़ेल कि हमार धर्म दिल के धर्म ना लगे मगर खाली नियम और दस्तूर पूरा करे के धर्म है के। जब हमरे मान परमेश्वर के पूजा आराधना करिल तब वो हमार पूजा पाठ के सामान मन और विधि विधान के नहीं देखें मगर हमार दिल के देखें। इकर माने दिल में खराब सोच देख रख के खाली धर्म के विधि और रीति रिवाज पूरा करल से परमेश्वर खुश नहीं होवेन। सेकर से यीशु जे बात के फारिसी और पंडित मन के कही रहाए वही बात के हमरे मन के कहें, तोहरे मन आदमी मानक चलाल दस्तूर के सोप कर रखे लगिन ईश्वर के नियम के ईश्वर के हुकुम के टकराई देवाल। वचन संख्या 8 में लिखला है। और ईश्वर के हुकुम ये है कि अपन पड़ोसी के अपन समान प्यार कर, यानी पड़ोसी के भलाई सेवा और दया कर। हमर गिरजा बिनती हमरे के पवित्र जीवन जिए के लिए सहायता देवेल। नहीं होले हमर जीव भीतरे हाजिर रहाल स्वार्थ और घमंड हमरे के ईसन करे नी देवी। संत पापा फ्रांसिस कहन की हमरे बड़ बड़ काम से एकला नहीं, छोटे छोटे विषय में प्यार देवे से सुसमाचार के साक्षी होविल और पवित्र होविला। जैसन कि दूसरा मान के देख के मुसीक देवे से हो हमरे पवित्र होविला। कैसन जे मन के ऊपरे खीस रही की से मन के देख के मुस्कुराए हो महंगा पड़ेल। ये महंगाई के खातिर नहीं करके मुस्कुराए से हमरे ग्रोटो सामने मोमबत्ती जलाए से हो ज्यादा पवित्र बनिल निश्चय। यीशु आज के पाठ में फारिसी और पंडित मन के सीधा सीधी ढोंगी कहें। बचा संख्या 6 में तोहरे ढोंगी है का कहें। नया नियम पुस्तक के मूल भाषा ग्रीक भाषा में ढोंगी कहले जे मन नकाब पिंधेन चाहे मास्क लगाएं से मन के बुझाए। माने ढोंगी शब्द के नाटक करे बेरा जे मन नकली भेष लगाएं और अपन असली चेहरा चाहे रूप के छिपाएं से मन लगिन व्यवहार करत रहें। वह नियर हमरे हो कभी कभी नकाब पिंधिल पब्लिक के सामने गोटेक चेहरा और प्राइवेट में दूसरा चेहरा। पब्लिक में बराबर गिरजा जाए के पारिश के सब काम में आगे आगे होई के परम प्रसाद झोंके के लाइन में सबसे आगे जाए के अगर अपन भित्रिया और छिपल प्राइवेट जीवन में बेईमानी घूसखोरी खराब खराब काम और धंधा में डूबल रहब होले हमरे हो यीशु के कहल अनुसार धर्म करम के नाटक करिल, धर्म करम के ड्रामा करिल। तब हमार दुई तो चेहरा रहेला, बाहरे गोटेक और भीतरे गोटेक। यहाँ यीशु कहें कि तोर नकली भेष, तोर नकाब, तोर मास्क के उतराई के असल में जैसन आहिस तैसन मोर सामने ठड़ाओ, कोनो के ना छिपाओ। ईगो बड़ा चोख और तीता शिक्षा है के, चोख और तीता शिक्षा है के कि ना लगे मोर लगिन भी है के। आज के पाठ में यीशु और गोटेक शिक्षा देवेन, वो हमरे के सिखाएं कि सब पाप और खराब काम मन के जेर चाहे जड़ चाहे शुरुआत मनवा मन के ना गतर में आए ना वो मन के खाना पीना में आए, मगर वो मन के मन और दिल भीतरे आए। भारत देश में जे लेके कोई कोई मानेन से लेके यहूदी मन हो, कौन कौन खाना के शुद्ध और कौन कौन खाना के मैला चाहे अशुद्ध मनात रहा और ओके बिल्कुल नहीं खात रहा। मगर यीशु ओकर बिल्कुल उल्टा कहें कि जे कोनो खाना आदमी के गतर में ढुकेल वो के मैला अशुद्ध नहीं करे परेल, मगर आदमी के दिल से जे बारेल से के मैला करेल। वचन संख्या 14 और 15 के अनुसार अगर हमार सोच विचार चाहे मतलब हमार इरादा सफा है शुद्ध है बोले हमार काम हो सफा है। अगर हमार सोच चाहे मतलब खराब है अशुद्ध है बोले हमार काम हो खराब होवे। यीशु कहन कि जे लेके यहूदी मन विश्वास करें पुरखा मन के नेक दस्तूर मन के अक्षर अक्षर पालन नी करे से और डुबनी सुराई और कांसा के बसन बर्तन मन के सफा नी करे से क्यों अशुद्ध नी होवेन। मगर अशुद्ध और खराब विचार के मान और दिल में रख ले वो वहां से बाहर निकले और आदमी मान के महिला करेल, यानी महिला काम बटे लेकेल। कोनो खराब काम चाहे पाप दोष करे के आगे वो खराब काम करे के सोच विचार पहले हमर मन में सिरजेल चाहे जन्मेल। जैसन जैसन खराब सोच हमर मन में उठेल अगर उके तुरंत नोचे चाहे दबाए लगिन कोनो चेष्टा नहीं करेल, मगर मन में लंबा समय तक रखिल, उकर में खुशी होइल, उके स्वीकार करेल चाहे उके मजुराइल, ता वो हमरे के पाप बटे लेगबे करी। इकर माने असल में पाप करे के आगे हैं हमर मन में पाप कर देविल। अगर वो सोच के हमर मन में हटाए लगिन कोनो कोशिश नहीं करेल का हमरे मन महिला यानी अशुद्ध सोच विचार और खराब मतलब मन के जाइन बुझ के मन में स्वागत करिल की वो मन के जानकारी होवल पाचे जल्दी से जल्दी वो मन के अपन मन से हटाए चेष्टा करिल की। इसन सोच मन के बालके में नोइच के खत्म नहीं कर ले, बालक में रहे नोइच के खत्म नहीं कर ले, नतीजा बहुत खराब होए पारेल। ये सुकाहन की ये सोच मन के बालके में नी नोइच देले ओकर खराब फल हमर काम में निकली, जैसन कि व्यभिचार, चोरी, मार मोराए, पर स्त्री संगे रहे, लोभ लालच, बैर भाव, छल कपट, अशुद्ध व्यवहार, इसिंगा पटंगा, झूठा निंदा, घमंड और बेलुरियापन। ये सब खराब चीज मन के भीतर से निकले और आदमी के मैला करेल। वचन संख्या 21 से 23 में लिखला है। शिखर से आज के सुसमाचार पाठ अनुसार हमरे के ना खाली गाथर के शुद्धता के ऊपर ध्यान देवे चाहिए, चाहे खाली बासन बर्तन के सफाई बटे, मगर मन और दिल के शुद्धता और सफाई बटे हाँ ध्यान देवे चाहिए। शुद्ध मन शुद्ध काम, अशुद्ध मन अशुद्ध काम। और एक बार कहा था, शुद्ध मन शुद्ध काम, अशुद्ध मन अशुद्ध काम। यखन के युग में हमार मन और हमार दिल के बहुत जल्दी और सहज से अशुद्ध और मैला करे के अनेक चीज बना है। विशेष करके मोबाइल फोन, टीवी और फिल्म में खराब से खराब तस्वीर बन के देख देख के हमार मन और गतर अशुद्ध काम, अपराध, मार धार, बेईमानी, भ्रष्टाचार इत्यादि बटे सहज से घिंचाई जाए, खिंचाई जाए। ये पक्का बात है कि संचार माध्यम यानी मीडिया के द्वारा हमार छुआ मन एखन छुआ परिया से हैं लड़ लड़ा दूषित वातावरण में जिया था। समाज शास्त्री मन कहें कि एखन हमार भारत देश में 5वां क्लास भीतर के 80% छुआ मन शारीरिक अशुद्ध काम के तस्वीर मन के मोबाइल फोन में देख सी रहा है। 80% छुआ मन 5वां क्लास भीतरे हैं शारीरिक अशुद्ध काम के तस्वीर पिक्चर के मोबाइल फोन में देख सी रहा है। होले परिवार और समाज कौन डहर जाई, शकर से हमार दूषित और लड़ लड़ो विचार मन के शुद्ध करेक लगिन विनती प्रार्थना संस्कार मान ईश्वर के वचन दिल जांच पछतावा और पाप स्वीकार के लगातार सहारा लीजिए और बेस सलाहकार मान के सलाह बटे कान देवे चाहिए। का हमरे ये आत्मिक साधन मन के बेर बेर व्यवहार कारिल की का हमरे अपन मान से पाप के जेर के उखराई के फेंके लगिन दिल जान से कोशिश कारिल की। इकर अलावा हमरे हरेक जन के अंतरात्मा में एक भीतरिया आवाज आए, उके अंतकरण चाहे दिल के आवाज कहे। बेस काम कर ले हमर अंतकरण के आवाज ठीक कर ले कहे। और खराब काम करले हमर अंतकरण भीतरे भीतरे जोबेक शुरू करेल, यानी भीतरे भीतरे जो फुट फुट करेल, फुट फुट करेल और जो भीतरे एक आवाज आवेल तो ठीक काम नहीं कर ले, ठीक काम नहीं कर ले, गलत काम कर ले। कभी कभी हमरे दिल के आवाज जोबेक शुरू कर ले हो, अपन दिल के कठोर बनाए के उके दबाई दे और उके अनसुनी कर के गलत काम करे। ऐसे का हमरे अपन दिल के आवाज के बेस लेके सुने तैयार ही की। बिनती, हे प्रभु मोर दिल के शुद्ध करो और मोर मन के नया रूप देव, उके निर्मल पानी से धोई देव और उकर में नया ज्ञान भर देव, जेकर से मैं भला और बुरा, बेस और अनेस, पाप और पुण्य, दुनियादारी और आत्मिक विषय के बीच फर्क के जानबो, अंतर के जानबो। आमेन।